परमेश्वर संग अपन गंभीर चलन के शुरुआती बरस में हमन हमेशा ले दसमांश दे वाले रहेन, अउ डेव अउ मैं, काबर कि हमन जावत हन कि उ करे के ओला सिखाए गे रिहिस कि चर्च म दसवांश देना है। डेव इही म पलिस बढ़िस। जब से हमर बिहाव होए हे, फेर हमन दे के बारे में अउ सीखेन, अउ हमन अउ ज्यादा दे लगेन, अउ मोला अपन जीवन पे परमेश्वर के बुलावा महसूस होइस। अउ उ समय बस मैं बाइबल स्टडी करत रहेंव, अउ 5 बरस करेंव, अउ मोला उ करे बर पैसा नहीं मिलिस। हमन ला जबरदस्त आर्थिक जरूरत रिहिस, काबर कि मैं नौकरी छोड़े रहेंव अध्ययन बर अउ सेवकाई बर तैयारी करे बर। मोर बर बड़ मुश्किल रिहिस सबो छोड़ देना। उस समय मोर तीनों बच्चा हो गे रिहिस, बाद में एक अउ होइस, त मोला पवित्र आत्मा के स्कूल जाए ल पड़िस, अउ मैं व्यक्तिगत रूप ले सोचथों कि वैसे भी ये बने स्कूल है। जतका भी शिक्षा आप पा सको, पा लेव, फिर जानते हो, यदि आप इस स्थिति में रहो, कुछ भी, कहूँ भी स्कूल में ना जा सको, तो ये झन सोचो कि परमेश्वर आपके इस्तेमाल नहीं करही। हर महीना हमन ला 40 डॉलर के चमत्कार चाहे होते बिल के भुगतान बर। हमन ला स्थिति में लागिस, जिहाँ 40 डॉलर के अभाव रहतिस बिल चुकाए बर, अउ कुछ एक्स्ट्रा नहीं रहिस, कोनो कपड़ा लेना नहीं रहिस। यदि आप टायर पंक्चर हो जातिस, त ओकर बर घलोक नहीं रहिस कुछ भी। अउ बेशक वो दिन हमर बर बड़ मुश्किल रहिस, अउ मैं यकीनन सोचे वो महान बलिदान दे के बाद, महान बलिदान, पता है, परमेश्वर आही, कोनो जबरदस्त चमत्कार करही। ओह हर महीना जरूर चमत्कार करिस हमर बर। चमत्कार रिहिस कि हर महीना अपन बिल चुका पातेन। फिर बड़ बरस तक मैं हा अपन पूरे विश्वास जुटा के 2-3 डॉलर लेके जातेंव खरीदारी बर, बच्चा मन बर जूता, जेकर ओला जरूरत होई, अउ कोनो गैराज सेल ले, अउ मोला मिल जातिस बिल्कुल नवा दो जोड़ी जूता कुछ डॉलर में, जो मोर बर बहुत बढ़िया रहतिस। ओ ऐसे, ओ धन्यवाद यीशु। अउ ओ दिन ले नफरत नहीं करतेंव, अउ छोट शुरुआत वाले दिन, हालांकि उस समय मैं ह रहेंव, अब मैं नहीं करथों, काबर कि मोर सीखे बर बड़ अहम रहिस कि असल में विश्वास का होथे। अउ बस परमेश्वर के वफादारी देखे बर, उ उपलब्ध करे बर जे मोला चाहे रहिस, फिर मोला बोले के असाइनमेंट नहीं मिलत रहिस, तब मैं ह कहूँ अउ बस नहीं करे रहेंव, अउ छोटे दू बाइबल स्टडी में दायरा ले बाहर अतेक चाहत रहेंव कि मोला प्रचार के अवसर मिले। अउ मोर एक ठन मितान नौजवान सेवकाई म रिहिस, अउ ओला अउ अवसर मिलत रिहिस, बजाय मोला नहीं मिलत रिहिस। अउ एक दिन इंसान मोर करा आइस अउ बड़ अकन बोले के असाइनमेंट पूरा करके आत रिहिस, कतेक दिन यात्रा में रह के, अउ अतका उत्साहित रिहिस, इही वो रुकिस अउ बताए बर कि हफ्ता के अंत कतेक बने रिहिस, अउ शहर ले बाहर चंदा कतेक कमाल के, अउ कैसे कुछ लोग मन आइस, ओकर से कहिस बहुत सहभागी होए ल चाहत हे, अउ बस उत्साहित रिहिस। अचानक वो चले गिस। मोला लगिस कि पता नहीं ओला ये कैसे लगे। वो कहिस, "ओ, कानो हर्ज है, मैं सब बतावत हूँ।" और मैं कहा, "हाँ, ठीक है, प्रभु स्तुति, हाँ, धन्यवाद यीशु।" मोर मतलब, मैं अतका कोशिश करत रहूँ ओकर बर खुश होए के, फिर मोर एक ठन हिस्सा रहिस, "प्रभु, मोर समय कब आही?" अब इहाँ जे मैं आप ला बताल चाहत हूँ, बड़ घाव परमेश्वर आप संग जानबूझ के अइसने करथे, वो कोनो दूसर ला चुनही जे आप ला आके ओकर गवाही देवय, जे ओमन ला मिला हे, अउ जेकर बर आप भरसक विश्वास करथव। अब ई शायद ऐसे कोनो होय, जे आपके ख्याल ले आप जैसे आत्मिक भी नहीं है भाई, अउ आप समझ नहीं पावत हो कि काबर परमेश्वर ह ओकर बर करिस, आप बर नहीं करिस भाई। ये अलग किस्म के बात है, काबर कि परमेश्वर हमन ला एक ठन किस्म ले दिखावत हे, वो न्याय, वो गर्व, वो सब कुछ। अउ मोर बर ये बड़ कठिन रिहिस, फिर ये विजय दिवस रिहिस, काबर कि जब वो चले गिस, मैं गेंव, खुद ला गिरा देंव अपन टूरी के बिछौना ऊपर, अउ मोला एक ठन रोए ल फिट पड़िस, मतलब मैं रोए, चिल्लाए, सुकबुकाए, मतलब मैं जतका हो सकिस रोए खुद के बारे में। कतेक ही जानथे, कतेक परमेश्वर ला खुद के बारे में बुरा महसूस कराए के हमन कोशिश करथन। मोला पता नहीं आप लोग मन कैसे करथो कि नहीं, फिर हमन महिला मन, "बस बड़ हो गिस प्रभु, मैं बस हार मान गया हूँ, मैं बस अउ नहीं कर सकता, हार मानथों भाई।" आप पहली ले जानथो, हार नहीं मानथो, आप ऐसे कहथो बस। आप वो का करहू, आप करा वापस जाए बर कुछ नो है। अपन करा फिट त रखे ल होही भाई, सोचत हो एकर से परमेश्वर प्रभावित होही। परमेश्वर करुणामय है, फिर ओमन ला हमर बर अफसोस नहीं होतिस। एमे अंतर है। मैं बिछौना ऊपर लेटे रहेंव और रोएंव और रोएंव, "प्रभु, हमन दे देव जावत हो भैया, मैं अपन नौकरी छोड़ देव, प्रभु, का करूं? और हर महीना एक काट कसर, कुछ भी एक्स्ट्रा नहीं होना, पता है।" मैं आपके ध्यान उ डहर लायल चाहत हूँ, जब इस्राएली निर्जन प्रदेश में यात्रा करत रहिस 40 बरस तक, ओकर जूता नहीं फटिस, ओकर मन के कपड़ा पुराना नहीं होइस, फिर ओमन ला नवा कुछू नहीं मिलिस। अब यहाँ एक संदेश है, चाहे आप एला पायल चाहो या नहीं। हमन अभाव के प्रदेश ले आथन बराबर के प्रदेश में, ओकर से पहली कि हमन बड़ अकन प्रदेश में जाएन। तो मैं बिछौना ऊपर लेटत हो, रोत होए, रोत होए, और फिर मैं ह एक फैसला करे हूँ, और जब मैं खत्म करे अपन छोटे से फिट, मैं ह ऊंचे आवाज में परमेश्वर ले कहे हूँ, मैं देत रहूं दसमांश और लगातार दान करत रहूं, और यदि करत रहूं उ दिन तक जब तक मर नहीं जाते हूं और नतीजा नहीं मिलतिस फिर भी, काबर कि मैं जानत हूं ई सही है। और उ दिन टूटिस आत्मा के संसार म, अउ मैं ईमानदारी ले कहत हूँ, उ दिन ले लेके आज तक हमन रुपया पैसा बढ़े लगिस परमेश्वर के दुनिया में। समझौता के मतलब है थोड़किन कुछ कम करना, ओकर से जे हमन जानथन कि सही है। यही होथे समझौता। जब आप चर्च में चल के आवत हो, 20 मिनट भक्ति करत हो, देखो, ई ठीक है, यदि मोर गोर ऊपर तोर गोर पड़ जाए, काबर कि मैं एक बरस तक नहीं लौटा हूँ। अब एक अउ समय के दौरान मोर एक ठन नवा किताब आवत हे, माफ करे ऊपर, तो आप ला उ पढ़े ल होही। अउ मोला माफ करे ल होही। फिर ई सही है, यदि हफ्ता के अंत में दू हफ्ता दर हफ्ता, हफ्ता दर हफ्ता, हफ्ता दर हफ्ता आप चर्च म लेट आथो अउ बाकी सब लोग मन ला आप डिस्टर्ब करथो जे भक्ति गाथे। ये एक ठन समझौता है। हमन जानथन ई सही नो है। जब आप अपॉइंटमेंट बर लेट होथो, आप ला लेट नहीं होयल चाही। यदि आप ह वो करे होते हो, जे आप ला करेल चाही, जे आप ला करना है। मोर मानना है, हमन अविश्वसनीय हानि पहुंचाथन अपन आत्मा मन ला ई सब छोट-छोट समझौता ले, काबर कि हमन फेर बहाना बनाए लगथन, मैं लेट हो गया, ट्रैफिक के कारण, ऐसे कुछ भी नहीं रहिस। हमन बस समय में नहीं उठेन अउ अपन समय के प्रबंधन ठीक से नहीं करेन। फिर यदि आप सबो समय लेट होथो, फिर ई चीज में समझौता होथे। जब नकारात्मक बात करथन, हमन जे बोथन उही काटथन। यदि आप ज्यादा खाहू तो वजन बढ़ही, ज्यादा खर्च करहू तो कर्ज में पड़हू, मैं वादा करथौं। यदि घर साफ नहीं करहू तो गंदा होही। आप समझौता करथो, यदि मैं समझौता करथौं, तो हमन वो पूरा फल नहीं काट पाहूं, जो परमेश्वर के मन म हमर बर है। एकर मतलब ये नहीं कि परमेश्वर हमर संग भला नहीं करना चाहत है, एकर नहीं कि हमन स्वर्ग नहीं जाबो। फिर मैं यहाँ आज बतावत हौं भाई, मरकुस 4 के आनंद लेवत हौं। वो इही प्रकार के बीज के बात करथे और बाइबल ह दृष्टांत म बड़ खुल के समझाथे, कहिथे कि एक ही तरह के बीज बोए गे रिहिस, पथरा वाले भुइयां ऊपर वइसने बीज बोए गे रिहिस, कोनो अउ किसम के भुइयां ऊपर, अउ वइसने बीज बोए गिस एक अउ किसम के भुइयां ऊपर, अउ वइसने बीज बोए गे रिहिस एक तैयार करे गे बने भुइयां ऊपर। फिर तब भी जब उ बीज बने भुइयां में बोए, त ओहा वइसने फल हर एक के जीवन में उत्पन्न नहीं करिस। लिखे हवे, कोनो म 30, कोनो म 60 गुना फल आइस। मैं ऐसे चीज के बारे में जाने ल चाहूँ, मैं कुछ देर तक एकर बारे में सोचत रहे हूँ भाई, यदि भुइयां बने रिहिस अउ बीज घलोक उही रिहिस, त फेर कुछु ला 100 गुना अउ कुछु ला 60 गुना काबर मिलिस भाई? अउ कुछु ला 100 काबर मिलिस? मैं अपन पूरा दिल ले ई विश्वास करथौं, पूरा दिल ले विश्वास कि ई उ समझौता ऊपर निर्भर करथे, जे ई लोग मन अपन जीवन म करथे। आप यूहन्ना 15 डहार जाओ, कहिथे, कुछु फल लाथन, कुछु अउ भी ज्यादा बने फल लाथे, अउ कुछु ऐसे फल लाथे जे कायम रहिथे। तो अलग-अलग किस्म के फल होथे। यदि मूसा ऊपर लौटथो, जब वो 10 ठन आज्ञा बर जात रहिस, उहाँ कुछु किस्म के लोग मन रहिस, जे ओकर संग गिस पर्वत तक, पर्वत के नीचू तक, अउ एक ठन स्तर तक, अउ कुछु ओकर संग गिस आगू स्तर तक। फिर खाली मूसा ह जा सकिस चोटी तक, केवल मूसा जा सकिस। जतका हो सके, आप परमेश्वर करा हो सकथव। आप कतका करीब होए ल चाहत हो? कतका कीमत दे बर तैयार हो? का आप सुबह जल्दी उठो परमेश्वर संग समय बिताए बर? उदहू जे परमेश्वर दे बर कहत हे, आप परमेश्वर संग कतेक गहराई तक जाए ल चाहत हो? का आप 30 गुना वाले मसीह होए ल चाहत हो? या 60 गुना, या आप 100 गुना वाले बनना चाहत हो? हमन चलो जानथन कि हमन मान लेथन, यहाँ सब भोजन बने भुइयां है। हमन पथरीला भुइयां नहीं जाबो, अउ न सखत भुइयां ऊपर। मैं असल म विस्तार ले अउ उग्र शिक्षा देल चाहत हूँ। हमन ला फैसला करे ल पड़थे। आप कुछ समझौता ऊपर कर सकथव अउ एकर संग जा सकथव, फिर ई जानेव कि सही करना का है अउ ओला झन करव, ई पाप है। अउ जानेन कि हमन समझौता करथन तो हमन ला पूरा फल नहीं मिलथे जे परमेश्वर के मन में हमर बर है। ये आप ऊपर पूरा डहार ले अन्याय होही यदि मैं यहाँ खड़े होके कहूँ कि परमेश्वर कतेक ज्यादा आप ला आशीष देल चाहत हे, अउ ई झन बताओ कि आशीषित होए संग एक ठन जिम्मेदारी भी आथे। मैं ऐसे करके आप ऊपर एहसान नहीं करत हूँ, काबर कि मैं आप ला एकदम आशा चकनाचूर नहीं करहूँ। मोला कोनो मुस्कुरात होए मिलही। देखो, हमन सुनेल चाहत हन, "ओ, परमेश्वर आप ला आशीष दे वाले, परमेश्वर आशीष देही," अउ आप ला आशीष नहीं देल चाहते, आप ला जिम्मेदार होएल पड़ही भाई। काश मोर कर आज रात 3 घंटा होतिस। फेर नो है मोर उहाँ। मोर कर अतका समय है कि यहाँ कुछ तबाही कर सकूं। जल्दी ले चलथन भाई, चलो। चलो, मत्ती 25। मत्ती 25 डहार चलो, ऐसे नो है कि आप मत्ती 25 ला जल्दी जल्दी पढ़ के एकर से इंसाफ कर सकथो। फिर मैं उम्मीद करथो, अतका तो जानथो, हमन कुछ पॉइंट्स यहाँ रख सकथन। मत्ती 25 हमन ला बताथे तीन ठन खास कहानी। ई शुरू होथे 10 ठन टूरी मन संग, पांच ठन मूरख अउ पांच ठन बुद्धिमान। ओमन से बुद्धिमान जे रिहिस, जे तेकर सेती बुद्धिमान रिहिस, काबर कि जब ओमन दूल्हा बर इंतजार करत रिहिस, त ओमन ह खाली अपन दिया ले फिर ज्यादा तेल घलोक लीस। मत्ती 25:8, मूर्ख मन म अपन मसाल त लेन, फेर अपन संग तेल नइ लीस। एक ठन मूर्ख मसीही कभो कुछु ज्यादा नइ करही, उ वइसे जे जरूरी है, खाली उही करही। काम म 8 बजे दरवाजा ले सुकड़ के आहू अउ, हाँ, अउ ऊपर आथन अपन डेस्क ऊपर दौड़ के। सच त यही है, जिस समय आप काम ऊपर पहुंचथव, तो 8:15 बजे जाथे, फिर आप आप एक ठन बुद्धिमान मसीह 8 बजे नहीं आही, ताकि वहां दबाव ना होय, वो आधा दोषी महसूस नहीं करही। मूर्ख मसीह बैठ के इंटरनेट ऊपर खेलत रही, जब कोनो कमरा म नहीं होही तो, अउ खुद बर चीज देखत रही, अउ फिर कही, "धन्य प्रभु, वैसने भी मोला अच्छा तनख्वाह नहीं देथे।" अउ फिर चर्च जाथे, अउ दसमांश घलोक देना है भाई। आप बर हालात वैसे नहीं है जैसे आप चाहत रहे, फिर यहाँ एक ठन समझौता होए है। यहाँ मोर जरूरत रहिस कि मैं यहाँ आऊँ, आप ला थोड़किन झिझोड़ूँ। आमीन। यहाँ थोड़किन समझौता है। पता है, यदि आप ला कुछ पता नहीं चले, तो आप एकर बर जिम्मेदारी नहीं ले सकत हो। जब आप जानथो, यदि पहली नहीं मालूम रहिस, यदि आप आज रात यहाँ फिर आथो, आप आज हो, अब आप जानथो, एकर मतलब है आप ला घर जाए ल नहीं मिलही और मूर्ख दल में नहीं रहना है। आप एक घाव जे सही करथो, वो नहीं। ये नहीं कि एक बार घाव घाव, अउ घाव घाव, अउ घाव घाव, अउ घाव घाव, दोबारा, दोबारा, दोबारा। अउ मेरे ख्याल ले ये एक ठन विशेषता होथे, सही करो जब कोनो देखत हे, काबर कि असल में हमेशा कोनो देख रहे होथे, काबर कि परमेश्वर सबो कुछु देखथे। जब हमन परमेश्वर बर सही करे ल सीखथन, अउ खाली सही नतीजा पाए बर हमन ला ई सही करे ल होथे परमेश्वर बर, ना के खाली सही नतीजा पाए बर। त फेर आप टूरी मन के कहानी ला जान जाहू, दूल्हा आइस अउ ऊ जे अतिरिक्त तेल नइ लाए रिहिस, ओकर दिया बुझ गिस, अउ फेर ओमन बुद्धिमान मन ले तेल लेल चाहत रिहिस, जे अपन संग एक्स्ट्रा तेल लाइस। हमेशा अइसने होत रहे भई, मैं ह ऊ नइ करेंव, जे मोला करेल चाहे रिहिस, अउ मोला अपन में से कुछ देव। दूल्हा करा आइस, ओहा कहिस, "मैं तोला नइ जानथंव।" अगला उदाहरण है तीन सेवक के, जेला मोहर दे गे रिहिस, एक झन ला पांच मोहर, एक झन ला दू, अउ एक ठन ला एक मोहर, अउ हर एक झन ला ओकर काबिलियत के अनुसार ऊ पांच ठन मोहर दे गे रिहिस, ओहा ओकर निवेश करिस, अउ पांच ठन अउ बनाइस, अउ ऊ जेला दू दे गे रिहिस, ओहा घलोक अपन निवेश करिस, अउ दू ठन अउ बने, एक ठन मोहर दे गे रिहिस, ओ एक ठन गड्ढा खोदिस, अउ ओला भुइयां में छिपा दिस, काबर कि डरत रिहिस। जब मालिक वापस आइस, हिसाब लिस, ओहा मोहर मन के हिसाब मांगिस, हमर से पूछे वाले हे, "तेहा अपन जीवन का का करे? तेहा अपन समय के का करे? तेहा कतेक झन के मदद करे? कतेक गहराई में गेव? मैं कतेक ऊपर उठे?" उद्धार के बारे में नो हे। आप ह उद्धार पर, काबर के आप मसीह में विश्वास करे हो। मैं यहाँ फल के बात करत हूँ। ओ मन जेमन अपन मोहर ला लीस अउ पांच ठन अउ बनाइस, मालिक कहिथे, "ओ, मोला ये पसंद है।" हमन एकर डहार देखबो, मत्ती 25, आयत 23। ओकर स्वामी ह ओकर से कहिस, "धन्य है बने अउ विश्वास पात्र दास, ते थोड़किन म विश्वास योग्य रहेव, मैं तोला बड़ वस्तु मन के अधिकारी बनाहूं।" अब ई देखो, अउ इही वाले भाग मोला बड़ पसंद है, अपन स्वामी के आनंद म सहभागी हव। उ खुशी अउ उ आशीष म सहभागी हव। अब आप में से बड़ झन उही किसम के आनंद ला पायल चाही, जे परमेश्वर के हे। असल म ई सच हे कि कुछ लोग मन मोला सुनत हे। कुछ मन सुनत हे ई बखत, चाहे उ इही ना भी होय, उ जे टीवी देखत हे, शायद आप ह अपन आनंद हरा दे हो, काबर कि आप वफादार नहीं रहेन, शायद आप काम करत हो थोड़किन बड़ जे सही है, अउ थोड़किन उ जे ह गलत है, एहे है समझौता। ओकर से थोड़किन कम करत होए, जे आप जानत हो कि सही है। शायद आप करथो, काबर कि बड़ झन जेला आप जानथो ही करत हे। जब परमेश्वर करा जावा, त कोनो डहार के बारे में नहीं पूछी। हर इंसान ला अपन हिस्सा देल होही भाई। का ई कोनो के मदद करथे, का कोनो का कोनो तय करथे? मैं नहीं चाहत हूँ आप मोला सुनो, ताली बजाओ, मैं चाहत हूँ फैसला करो। का कोनो अपन जीवन के उस क्षेत्र के बारे में सोचे है, जिहाँ शायद आप ला ऊपर उठे की जरूरत है? एक खाली आरोप लगाए बर नो है। परमेश्वर के वचन हमन ला दे गए है, हमर हौसला बढ़ाए बर, और फिर हमन ला डांटे बर घलोक। आप बर ई बने नो है, यदि आप हर हफ्ता चर्च जात हो, कुछु नहीं पात हो सिवाय हौसला के। कतेक घाव आप ला मार खाए के जरूरत है। मैं आप ला कुछ बताहूं, जे आप ला वफादार बने मदद करही। अउ आप ला पसंद नहीं आही, फिर आप चाहो तो फिर भी आप ला देवत हूं। रात भर में चीज मन की उम्मीद झन करो। काबर कि जब आप परमेश्वर संग कुछ शुरू करत हो अउ आप तुरंत सफलता की इच्छा कर रहे होथो, तो आप खुद ला एक ठन निराशा बर खड़ा करथो। बाइबल में है, परमेश्वर हमन ला थोड़किन थोड़किन करके दुश्मन ले छुड़ाथे, महिमा दर महिमा। विज्ञापन जे संसार म निकले हे, ओकर से आप ला कोनो मदद नहीं मिलही। टीवी पर बड़ कुछ बकवास ऐड होत हे भाई। एक दिन एक ठन गोली खाओ, चर्बी ला पिघला देओ। काश मोर करा पैसा होतिस, जे लोग मन ई जगह ला दे हवय, ई मशीन खरीदो, एकर ऊपर खड़ा रहो, बस तोला यही करना है, तोर पूरा चर्बी उतार दिही मशीन। आप करा परमेश्वर के बुद्धिमानी है। आपके घर में कतेक मशीन अउ फेर भी चर्बी बढ़े हुए है आपके। मोर मतलब, मैं ह घलो के में से एक ठन आजमाए रहे, एक ठन बेल्ट रहिस, ऐसे, और मोर मतलब, मोला एकर से बहुत बेचैनी रहिस भाई। कोनो मोटापा नहीं गिस, मोला ये पसंद है। ई नवा क्रीम इस्तेमाल करो अउ झुर्री एक रात में गायब हो जाही। ये काम नहीं करथे। मैं ह अपन ऊपर जब मले रहूं, जे मले जा सकथे, मोर मतलब एक ठन क्रीम है जे आप खुद ऊपर मल सकथो, अउ ये आप ला सेलुलाइट ले निजात दिवाही। मोर मतलब उहाँ एक ठन क्रीम है जेला लगा के अपन झुर्री ले छुटकारा पा सकथो। मतलब का है? ई कार खरीदो, तुरंत अपन बारे में बना महसूस करे लगाओ। जब तक 3 बरस तक पेमेंट नहीं करथो, 4 बरस तक भरे जाए बाकी अभी। फिर आप ला पता लगी 30,000 डॉलर की कार आप ला 3 लाख डॉलर की पड़ही ब्याज संग भाई। अब आप ला बने महसूस नहीं होवत हे, एक तरीका ले बेवकूफ। अब मोला ई बड़ पसंद है, सबले बने है भाई। ई परफ्यूम खरीदो, खुद ऊपर स्प्रे करो, आपके जीवन में पुरुष मन ला खींच के लाही। शायद ये परफ्यूम आप बर सही भी ना होय, शायद ये आपके बाकी केमिस्ट्री ले नहीं मिले, आप ला खुशबू ना बदबू देवय। अब मैं का बताऊं, लोग मन काबर अइसने चीज खरीदथे? काबर कि हमन हमेशा कुछु खोज रहे होथन, जेमे कुछु नहीं लगय। मैं ह कहूं, हमन हमेशा उम्मीद करथन उ चमत्कारी बात के, जे परमेश्वर ह करे वाले है, जे हमन ला कोनो कोशिश नहीं करे ल पड़े भाई, अउ हमन ला ज्यादा इंतजार नहीं करे ल पड़े। देर तक दुख उठाना आत्मा के फल है भाई, यही एकर मतलब है लंबा दुख भोग, लंबा दुख भोग, लंबा समय तक दुख उठाना, लंबा। उत्पत्ति में बाइबल में लिखे, जब तक भुइयां कायम है, इहाँ होही बोए के समय अउ काटे के समय घलोक। चलो एला धीरे करते, जब तक कि भुइयां कायम है, बीज होही, फिर समय समय, समय समय, समय समय, समय, ज्यादा समय, ज्यादा समय, तेकर सेती कहूँ ज्यादा समय, मोर ख्याल ले मैं अपन चुंदी नोच डालूं, समय समय, समय समय, समय, ओकर बाद उपज। हमन ला प्रभु में मजबूत होना है अउ ओकर शक्ति के सामर्थ में रहना है हमन ला। आप अपन मन बना लेव, आप ला हार नहीं मानना। अंत तक सबो बात ऊपर पहुंचू, आप परमेश्वर संग आखिर तक चलू, चाहे आप ला उ एक ठन चीज नहीं मिले, आप ला एक ठन चीज नहीं मिले जे आप ला चाहिए, आप फिर भी परमेश्वर के विश्वास के योग्य रहू। काई कर सकथव? कभू भी एक ठन बात हमन ला नहीं मिले, हमन फिर भी परमेश्वर के विश्वास योग्य हमेशा रहिबो। विश्वास, विश्वास योग्यता के फल है। एक ठन सुंदर फल जे पैदा होथे, एक ठन विश्वास, एक ठन विश्वास योग्य मितान बनो। नौकरी के प्रति वफादार रहो, ये नहीं कि आप कबो छोड़ के कहीं और नहीं जा सकते, फिर जब आप वहां आओ तो वफादार रहो। यूहन्ना 17:4 में लिखे, "जे काम ते ह मोला करे बर दे रहे हो, ओला पूरा करके मैं ह पृथ्वी ऊपर तोर महिमा करे हूँ।" यीशु ह ये अपन स्वर्गीय ददा ले कहे रहिस। बड़ घांव जब हमन ला कोनो समस्या आथे या कोनो आपदा या कोनो ला चोट पहुंचथे, सबो तुरंत मदद बर आथे शुरू में, फेर कतेक घांव बस अतका ही उकरथे, जबकि लोग मन ला ले वाले समय तक समस्या झेल पड़थे भाई, बड़ लंबा समय तक आपदा ले पार पाए में। अउ तेकर सेती मोला खुशी है कि आपके हमर संग सहभागिता ले हमन परिस्थिति में कायम रहे हवन अउ ओला अंत तक पूरा करे हवन। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।